जय जोहार संगवारी मन, आज हमन बात करबो टीना टप्पर अउ डोली लेके आजा फिल्म के बीच में गर्मा गर्मी माहौल चलत हे। दोनों फिल्म में काफी तगड़ा माहौल चलत हे। अउ यही नहीं, डोली लेके आजा फिल्म के 2 सप्ताह कंप्लीट हो चुकिस हे, फिर भी दर्शक मन इतना ज्यादा मया दुलार अउ सपोर्ट दिखात हे। अउ हमन के तो ऐसे सुने बर मिलत हे कि पुष्पा 2 में जितना भीड़ नहीं रहिस, उतना भीड़ देखे बर मिलत हे डोली लेके आजा फिल्म के बारे में। तो हमन टीना टप्पर अउ डोली लेके आजा फिल्म, दोनों फिल्म के बारे में रिव्यू करबो अउ पब्लिक मन का का बोलिन हे फिल्म के, कौन फिल्म ला पसंद करत हे अउ कौन फिल्म के पसंद नहीं करत हे, सबकर बारे में हमन डिटेल्स में बात करबो। अथवा हमन के ए भी सुने बर मिलिस हे, अमलेश नागेश इंडस्ट्री के छोड़ देही तो हमन फिल्म देखे बर नहीं आबो, ऐसे बोलत रहिन ओकर फैंस मन। और बहुत झन दर्शक मन तो ए भी बोलत रहिन अमलेश नागेश के वापस इंडस्ट्री में लौटना पड़ही कहके। तो आवा जानथन पूरा बात। मैं हूँ सीजी के खबरी। अगर आप मन के ऐसी दिलचस्प और इंटरेस्टिंग वीडियो देखना है ना, तो सीजी के खबरी चैनल के बगैर सोचे सब्सक्राइब कर लेवा, काहे कि आप मन के नवा नवा डे टू डे अपडेट मिलते रहे ए सीजी के खबरी चैनल में। तो सोचत कहा, सब्सक्राइब कर लेवा। अब चला बढ़थन हमन खबर के तरफ। तो सबसे पहले हमन बात करबो डोली लेके आजा फिल्म के बारे में। अउ एकर डायरेक्टर हर दर्शक मन ले का का गुजारिश करिस, कौन बात के गुजारिश करिस, अउ पब्लिक मन डोली लेके आजा फिल्म के देख के का का बोलिन, आप मन भी देख लो छोटा सा वीडियो क्लिप के झलक। पीना है तो पीना कहाँ के? अच्छा स्टोरी जबरदस्त। हम तक अच्छा बने पिक्चर है। कैसे लगे काकी पिक्चर है वो? ए दादा, शर्मा भगत। अच्छा, कौन से गाना गावा जीना पीना है? जीना है तो पीना है। अच्छा, तो संगवारी हो, राजधानी रायपुर के टाकीज के सेकंड शो के भीड़ देख सकत हो। आज संडे के भीड़ है और 26 जनवरी भी है, तो बल्लू ला गिफ्ट दे दिन 26 जनवरी के, हाउसफुल के, वो भी जबरदस्त तरीका से। पैसा वसूल है? पैसा, टू ला जल्दी ला बोले, टू ला वापस। जल्दी ला बे टू ला। कैसे भैया, कैसे लगे? 5-10 में क्या नंबर दे? एक नंबर है भैया। अच्छा, 10 में क्या नंबर दे पिक्चर ला? 10 में। अच्छा, फुल क्राउड है संगवारी हो, देख सकत हो राजधानी रायपुर के टाकीज में भीड़ निकलत हे। कौन सा पिक्चर देख के आवत हो आप? नंबर 1 का है भैया। अच्छा, 10 में क्या नंबर दे? तो भाई मन, डोली लेके आजा फिल्म के 2 सप्ताह हो गए, फिर भी भौकाल मचा है यार ये फिल्म हर। मतलब ये फिल्म में कुछ तो बात है। और बहुत झन भाई मन के कमेंट ए भी आत रहेल, काबर कि ये फिल्म के पैसा से हॉस्पिटल बने वाला है, ओकर सेती ये फिल्म के बहुत ज्यादा सपोर्ट करत हैं, ताकि गरीबन मन कर इलाज हो सके, ऐसे भी कहत हैं। तो आप मन के का कहना है, कमेंट में अपन राय ला जरूर बताइहो। और वीडियो पसंद आथे तो लाइक भी जरूर कराओ, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब भी जरूर कराओ। तो चला संगवारी मन, बढ़थन हमन अगला खबर की तरफ। डायरेक्टर अरविंद कुर्रे हर कौन सा बड़े बात के अनाउंसमेंट करिस, आप मन भी देख लेवा छोटा सा वीडियो क्लिप। मोर बहिनी मन के आशीर्वाद प्यार मिलत हे। अगर हमारे पास थिएटर नहीं मिली तो हमन ह गाँव गाँव लाबो पिक्चर ला, पर्दा लगा के दिखाबो हर भैया मन ला गाँव गाँव पिक्चर ला। अच्छा भैया, अमलेश नागेश कल के एक ठो वीडियो डाले हैं, तो आप इंडस्ट्री ला छोड़ना चाहत हो ऐसा बोला थे, एकर बारे में का कहना चाहते हैं? एकर बारे में एक ही बात बोलना चाहूँ भाई, अमलेश नागेश राजा है, पूरा छत्तीसगढ़ के दिल जीत के रखे हैं, वो कहा राजा कहलाते। मैं खुद भैरा काका के अति दीवाना हूँ। तो अमलेश नागेश भाई की भी गलती नहीं है, कारण कि अमलेश नागेश गाँव खेड़ा के देसी आदमी हरे, मैं जहाँ तक जानता हूँ, दिल फेंक और मिलनसार आदमी हरे अमलेश भाई है। तो संगवारी मन, आप मन तो सुन लेवा ना कि अरविंद कुर्रे डायरेक्टर हर कुछ बड़े बात के अनाउंसमेंट करे है, मतलब गांव गांव जाके और पर्दा लगा के ये फिल्म के देखाही और पैसा कमाही और हॉस्पिटल बना के सपना ला पूरा करही। तो चला अब हमन बात करथन टीना टप्पर फिल्म के देख के पब्लिक मन का का रिव्यू में बोलिन। सुपरहिट। बहुत। गाना बहुत ज्यादा है। अच्छा पिक्चर। अच्छा पिक्चर है। हाँ, जोरदार है। कितना नंबर दे सकते हो आप? 9। 9। तो लोगन मन के बड़ सुघर रिस्पॉन्स। का कहना चाहो भाई पिक्चर के बारे में? एक नंबर है, बहुत बढ़िया पिक्चर। अमलेश नागेश बोला था पिक्चर में नजर नहीं आऊँ, कैसे झटका लगा? यही आई, आई। वापस ली हुआ, फिर जल्दी आई, हाँ, जल्दी आई। बिल्कुल, लोगन आई भैया, आई, आई, एक नंबर है, 2 भी आई। एक नंबर भाई, बेस्ट पिक्चर अमलेश नागेश का पिक्चर है। तो संगवारी मन, मैं आप मन से आशा करत हूँ कि आप मन छोटा सा वीडियो क्लिप के देखा होही। और दर्शक मन ये भी बोलत रहिन अमलेश नागेश के इंडस्ट्री में फिर से लौटना पड़ही। तो बहुत जल्द मिलब संगवारी मन नवा वीडियो में, मोके मत भुलाहू। मैं हूँ तुहर सीजी के खबरी। जय जोहार।